देशर सुरक्षा दिगरे निजर अवदान रखिଥିବା वीरत्वक गाथा को मन पकेबा सह इतिहास को उज्जीवित रखिबा लागि केंद्र सरकार पक्षर आयोजित वीर गाथा 5.0 कार्यक्रम रे सारा विश्वर प्राय 190 लाख छात्र छात्री भितर निजर पराक्रम देखै सफलता हासिल करबा सह ओडिशा पाई गर्व आनिचंती ब्रह्मपुर केसी पब्लिक स्कूल नवम श्रेणी छात्री बृंदा रानी पंडा सीधा सड़क ताको सहित आलोचना करबा केमती रहितला ये प्रयास देर प्राय 2 कोटी पिला भितर कौन रखी प्रयास केमती कौन ये सफलतार पाहच चढ़ से संपर्क आलोचना करेंगे किंतु प्रथम आप स्वागत जनइबी ओडिशा जड़े गर्व गर्व निजू केते खुशी मनुचे बहुत खुशी लगुच बहुत लकी फील करुच्ची मु कहीं ना हार्डवर्क सहित लक भी बहुत सपोर्ट करी सब भगवान जगन्नाथ आशीर्वाद रही जे मु नेशनल लेवल रे अवार्ड विनर देखो सब बड़ कथा वीरत्व गाथा को मन पकेबा और चित्रांकन माध्यम आपण गोटे मेसेज देवा चाहिए कौन थिला से मेसेज और खास कर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को ठारू आरंभ कर देशर बहु वरिष्ठ मन को छुई पारा जहाँफल आपन पुरस्कृत देवा लगी गोटे प्रकार मनोनीत हेले मुझे आम ओडिशार किंग खारवेल को देखी रानी लक्ष्मी बाई जो कि समस्ते जानी देखी ट्राइबल रेबेलियन बिरसा मुंडा पृथ्वीराज चौहान और छत्रपति शिवाजी महाराज से समस्त को देखी पेंटिंग रे गैलेंट्री अवार्ड विनर्स को मध्य बहुत सारा पिला माने निज पेंटिंग रे देखैचंती मात्र मु आम फ्रीडम फाइटर्स को चूज करिली सेमानंकर बलिदान सेमाने जदि निजर बलिदान देई न थांदे ताहले आमे आज स्वाधीन होई पारि न थांतु आमे आज मध्य इंग्रज माने आम ऊपर शासन करि थांदे तो सेमानक बलिदान सतरे गोल्डन सैक्रिफाइस विश्वर प्राय 2 कोटी 1 कोटी 90 लाख पिला भितर निजर दक्षता प्रतिपादन करवा बेस्ट 100 भितर निज नाम को स्थानित करवा केमती कौन थिला जो कंपटीशन प्रक्रिया केमती कौन थिला केते टफ थिला जे सेमानक क्षेत्र रे आपण आगु को आसीबा और निजर दक्षता प्रतिपादन करवा पुरस्कृत होबा फर्स्ट टाइम टीचर आसीथिले लीफलेट टाने कि अलग अलग कैटेगरी थिला पेंटिंग पोएम स्पीच पैराग्राफ राइटिंग एसे शॉर्ट वीडियो बहुत सारा कंपटीशन कंडक्ट करा होतिला मु पेंटिंग रे पार्टिसिपेट करिथिली आ मु जानि थिली जे मु बहुत बढ़िया करिबी बट मु जानि नथिली जे मु सिलेक्ट हे जिबी टॉप 100 रे लाइक क्रोर्स ऑफ पिला माने पार्टिसिपेट करिथिले सेमानक भितरु टॉप 100 रे आसी जिबा गोटे छोटे कथा नहीं आउ फर्स्ट रे मु स्कूल रे पेंटिंग करके सबमिट कर देली तापरे किछि दिन बीतिला एमती दिन बीतिला मु भाबिली कि तार रिजल्ट टा काई आसुनी जना पडुनी कोन हैला जितिली कि किए जितिला केते जण किए जितिले को स्टेट रो जितिले किछि जना पडिलानी मु तापरे लगभग मु आशा छाड़ी सारी थिली तापरे जनवरी 8 तारिख रे प्रिंसिपल सर फोन करिकी कहिले सेतलो तो विश्वास हो नथिला मु पूरा खुशी रे पूरा जंप करूथिली एक्साइटमेंट रे कि एते क्रोर्स ऑफ पिला मध्य रे टॉप 100 रे आसी गली बोली वास्तव वीर गाथा को मन पकाया सहित पिलांकर उज्जवल भविष्य को नहीं परीक्षा पे चर्चा जो कार्यक्रम होता से आपन को सुजोग मिलता तो केते खुशी अच्छा खास करके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को ये जो गोटे प्रयास भिन्न प्रयास जे पिला को उज्जवल भविष्य को लेकिन परामर्श देवा जा पाखे जो डाउट अच्छी क्लीयर करवा कौन सब इंटरेक्शन रही से समय सर हमको बहुत सारा एडवाइस देथिले आ हमको गोटे एग्जाम वॉरियर बुक भी मिली तरफ जहा कि हमर रीजनल लैंग्वेज रे लिखा थिला जार जो लैंग्वेज तेलुगु ओडिया हिंदी इंग्लिश जी जो लैंग्वेज कंफर्टेबल अच्छी ताको से लैंग्वेज रो बुक दिया जाउथिला तो हमर कंफर्ट रो बहुत माने ख्याल रखी चंती आउ द सेकंड थिंग वाज सर हमको कुछ परामर्श मागिथिले हां मु मागिथिली परामर्श जे टाइम मैनेजमेंट ऊपर सर हमको मते कहिथिले लाइक मु पर्सनली मते एडवाइस देथिले जे राति की सोइला आगुरु गोटे पेपर नियो गोटे पेन नियो सेति के तुम मात्र दरकार लिखि दियो जे नेक्स्ट डे तुमको कोन कोन इंपोर्टेंट तुमको काम अछि करबा पई तापरे नेक्स्ट डे राति रे सोइला आगुरु चेक करो जे तमे को कामटा करि पारिछ को कामटा करि पारिनो
ଯାହା ଯାହା କାମଟା ରହିଗଲା ସେଟା କାହିଁକି ରହିଗଲା, ତମେ ନିଜ ଟାଇମଟା କୋଉ ଏମିତି ଜିନିଷରେ ୱେଷ୍ଟ କରିଦେଲ ଯୋଉଟା ନ କରିକି ତମେ ତମ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କାମଟା କରିପାରିଥାନ୍ତ। ସାର୍ ଟାଇମ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଶିଖେଇଲେ, କେତେ ପିଲାମାନେ ଏକ୍ଜାମ ଷ୍ଟ୍ରେସରୁ କେମିତି ରିଲିଫ ପାଇବା, ଫ୍ୟାମିଲିର ପ୍ରେସର ବି ଥାଏ କି ମାର୍କସ ଆଣ, ଆଉ ମାନେ କେତେ ପିଲାମାନଙ୍କ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ତ ହବିଜ, ଆମର ହବି ଥାଏ, ଆମର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଥାଏ କି ସ୍ପୋର୍ଟସରେ ଆର୍ଟରେ, କେତେ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ମାନେ ସପୋର୍ଟ କରୁନାହାନ୍ତି। ତ ଏମିତି କ'ଣ କରିବା ଯେ ଆମ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ଆମକୁ ସପୋର୍ଟ କରିବେ, ହବିଜ ଆଉ ଷ୍ଟଡିଜକୁ କେମିତି ବାଲାନ୍ସ କରିବା। ତ ଏମିତି ବହୁତ ସାରା କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଥିଲା, ସାର୍ ସବୁର ଆନ୍ସର ଦେଲେ। ଆଉ ସ୍ପେସିଫିକାଲି ସାର୍ ସ୍ୱଦେଶୀ ପ୍ରଡକ୍ଟସକୁ ପ୍ରମୋଟ କରିବା ଆଉ ନିଜ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ କରିବା, ଏମିତି ସବୁ ଆମକୁ ଶିଖେଇଥିଲେ। ଆଉ କ୍ଲିନଲିନେସ୍ ମେଣ୍ଟେନ୍ କରିବା, ସ୍ୱଚ୍ଛତା ହଁ ସ୍ୱଚ୍ଛତା କେମିତି ମେଣ୍ଟେନ୍ କରିବା ସବୁ ଶିଖେଇଥିଲେ। ବାସ୍ତବରେ ଶୁଣିପାରୁଥିଲେ ଯେ ପିଲାଙ୍କ ଭବିଷ୍ୟତ ଗଢ଼ିବା ଦିଗରେ ଯେତିକି କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ଚେଷ୍ଟା ଉଦ୍ୟମ ରହୁଛି ଯେତିକି ସ୍ୱାଗତଯୋଗ୍ୟ, କିନ୍ତୁ ଏହି ପିଲାମାନଙ୍କ ମନୋବଳକୁ ବଢ଼ାଇବା ତା ସହିତ ସଫଳତାର ପାହାଚ ଚଢ଼ାଇବା କ୍ଷେତ୍ରରେ ଗୁରୁଜୀ ଗୁରୁମାମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ସମାନ ଅବଦାନ ରହିଥାଏ। ତ ପଚାରି ବୁଝିବାକୁ ଚାହିଁବି ଯେ ଅଧ୍ୟକ୍ଷ ମାନେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ଠାରୁ କ'ଣ କହିବେ ମ୍ୟାଡ଼ାମ୍, ଇଏ ପିଲାଙ୍କ ଗୋଟେ ମନୋବଳକୁ ବଢ଼ାଇବା, ତାଙ୍କୁ ଆଗକୁ ଆଣିବା, କମ୍ପିଟିସନରେ ପାର୍ଟିସିପେଟ୍ କରିବା ଲାଗି ପରାମର୍ଶ ଦେବା, ଆଉ ସେମାନେ ପ୍ରାଇଜ୍ ଆସିକି ବର୍ତ୍ତମାନ ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ଗର୍ବ ସାଉଁଟୁଛନ୍ତି, କେମିତି କ'ଣ ରହୁଛି ପିଲାଙ୍କର ଉଦ୍ୟମ? ପିଲା ତ ତାଙ୍କ ତରଫରୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଉଦ୍ୟମ କରୁଛନ୍ତି। ଆମେ ସ୍କୁଲରେ ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ହିସାବରେ ଆମେ ମଧ୍ୟ ଆମ ତରଫରୁ ପିଲାଙ୍କୁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରୁଛୁ। ତ ଯେଉଁ ପିଲାର ଯେଉଁ ଜିନିଷଟାରେ ଭଲ ହୁଏ ତାକୁ ସଜେଷ୍ଟ କରାଯାଏ ଯେ ସେ ଜିନିଷଟାରେ ତୁମେ ଅଧିକ ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ଦିଅ ସେଇଟାକୁ ବୋଲି। ଯେମିତି ବୀର ଗାଥାରେ ଆସିଥିଲା ତ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କ୍ୟାଟେଗୋରୀ ଥିଲା, ତ ବୃନ୍ଦାରାଣୀ ପଣ୍ଡାର ଡ୍ରଇଂ ବହୁତ ଭଲ ହେଉଥିଲା, ତେଣୁ ସେ ଡ୍ରଇଂ କରିକି ସବମିଟ୍ କଲା, ତାର ଅପଲୋଡ଼ ହେଲା, ଆଉ ବାକିଟା ସ୍ୱପ୍ନ ବାସ୍ତବରେ ପରିଣତ ହୋଇଯାଇଛି। ବାସ୍ତବରେ ଦେଖନ୍ତୁ, ଖାଲି ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ଯେତିକି ଗୌରବ, ବ୍ରହ୍ମପୁର ଆମେ ତାଠୁ ଆହୁରି ସମସ୍ତେ ଗର୍ବ ଅନୁଭବ କରୁଛନ୍ତି ଯେ କେସି ପବ୍ଲିକ ଭଳିଆ ସ୍କୁଲରେ ଯଦିଓ ଅନେକ ପିଲା ସଫଳତା ସାଉଁଟୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ବିଶ୍ୱସ୍ତରର କମ୍ପିଟିସନରେ ସାମିଲ ହେବା ଆଉ ପ୍ରାୟ 2 କୋଟି ପିଲା ଭିତରେ ନିଜ ନାଁକୁ ସ୍ଥାନିତ ରଖିବା, ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ଗର୍ବ ଆଣିବା, ଆପଣ କେତେ ଖୁସି ଅଛନ୍ତି ପିଲାଙ୍କୁ ନେଇକରି? ଖୁସିର ସୀମା ନାହିଁ। ମୁଁ ଏତିକି କହିବି, କାହିଁକି ନା ଗୋଟେ ରିମୋଟ କର୍ଣ୍ଣରରେ ଥିବା ଗୋଟେ ସ୍କୁଲ, ମାନେ ଭାରତର ଗୋଟେ ରିମୋଟ କର୍ଣ୍ଣରରେ ଥିବା ଗୋଟେ ସ୍କୁଲରୁ ଗୋଟେ ଛାତ୍ରୀ ମାନେ ଯେଉଁ ଯଦି ଏଇ ସଫଳତା ହାସଲ କରିପାରୁଛି, ତାହେଲେ ଆମ ପାଇଁ ତାଠୁ ଆଉ ଗୌରବର ବିଷୟ କିଛି ନାହିଁ। ଆମେ ତ କାମ କରୁଛୁ କେବଳ ପିଲାମାନେ କେମିତି ସଫଳ ହେବେ, ସେ ଦୀର୍ଘ ବର୍ଷ ଧରି ମୁଁ ସେଇଥିରେ ହିଁ କାମ କରି ଚାଲିଛି। ତେଣୁ ଆମକୁ ଏଇଟା ଗୋଟେ ବଡ଼ ସଫଳତା ମିଳିଛି ବୋଲି ମୁଁ ଭାବୁଛି। ଆଉ ଏଇଟାରେ ସ୍କୁଲର ମାହୋଲ ଯେଉଁ ଖୁସି ଅଛି, ତା ସହିତ ବୃନ୍ଦା ଗୋଟେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରେରଣାର ଉତ୍ସ ହେଇଛି ଯେ ଆମେ ବି କରିପାରିବା। ବର୍ତ୍ତମାନ ପିଲାମାନେ ଚିନ୍ତା କରିପାରିବେ ଯେ ଆମେ ବି କରିପାରିବା, କିନ୍ତୁ ଖାଲି ଯେ ତାଙ୍କ ଭିତରେ ଯେଉଁ କୃତିତ୍ୱ ଅଛି ବା ଯେଉଁ କ୍ରିଏଟିଭିଟି ଅଛି, ସେଇ କ୍ରିଏଟିଭିଟି ଉପରେ ଫୋକସ୍ କରିବା ଦରକାର। ସେଇଟାକୁ ହିଁ ଆମେ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ, ଆମ ତରଫରୁ ସବୁବେଳେ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ ଯେ ନାଇଁ, ମାନେ ଏଇ ପିଲାଟା ଭିତରେ ଏଇ ଜିନିଷଟା ନିହିତ ଅଛି, ତାକୁ ଆମେ କେମିତି ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରିବା ଯେ ସେ ଭାଗ ନେଉ। ବାସ୍ତବରେ ଆପଣ ଶୁଣିପାରୁଥିଲେ ବୃନ୍ଦାରାଣୀଙ୍କର ଚେଷ୍ଟା ପ୍ରଚେଷ୍ଟା, ସ୍କୁଲର ସପୋର୍ଟ ଯୋଗୁଁ ଆଜି ସାରା ଦେଶରେ ନୁହେଁ ବିଶ୍ୱସ୍ତରରେ ଇଏ ସଫଳତା ହାସଲ କରିବା ସହିତ ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ଗର୍ବ ଆଣିଛନ୍ତି। ବୃନ୍ଦାରାଣୀଙ୍କ ଏଭଳି ସଫଳତାକୁ ନେଇକରି ଖାଲି ବ୍ରହ୍ମପୁର ନୁହେଁ, ସାରା ରାଜ୍ୟରେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଶୁଭେଚ୍ଛାର ସୁଅ ଛୁଟୁଛି। ବ୍ରହ୍ମପୁର ରାଧାଶ୍ୟାମାଚାର୍ଯ୍ୟ।